वाया दजळून सौदागरा तासरावळी वाया दजळून सौदागरा तासरावळी आय बघ मानसण खबर तासरावळी आय बघ मानसण खबर तासरावळी वाया दजळून सौदागरा तासरावळी वाया दजळून सौदागरा तासरावळी आय बघ मानसण खबर तासरावळी आय बघ मानसण खबर तासरावळी वाले सलगोये ब्यानी वलय दास दर्शवी वाले सलगोये ब्यानी वलय दास दर्शवी संता मेरा शमारवरा तासरावळी संता मेरा शमारवरा तासरावळी वाया दजळून सौदागरा तासरावळी वाया दजळून सौदागरा तासरावळी आय बघ मानसण खबर तासरावळी आय बघ मानसण खबर तासरावळी दजळगी हाल राता बयान काचे संगमाची दजळगी हाल राता बयान काचे संगमाची वाया कुमगाव के जोरावरा तासरावळी वाया कुमगाव के जोरावरा तासरावळी वाया दजळून सौदागरा तासरावळी वाया दजळून सौदागरा तासरावळी आय बघ मानसण खबर तासरावळी आय बघ मानसण खबर तासरावळी درنو مینوالو د ښکلې ترانه وړاندې کېږي د نیو توراب سټوډیو له طرفه اواز وړاندې کوي ندخوان جناب توراب بیټني ریکارډینګ نیو توراب سټوډیو سنټر ته جوړی را لیکي نمبر 0343 24 33 487